हुसैन डाउद तर्फ़ां अतियो कयलु हिकु अरब रुपियनि जी इमदाद तहत निश्तर अस्पताल मुल्तान में कोरोना जे मरीज़नि लाइ ख़ासि तौर ते पुठिते पयल तबिके लाइ ॿारहं मिलियन रुपियनि जी लागत सां इंतिहाई निगादाश्त वारे यूनिट में हाई डिपेंडेंसी यूनिट क़ाइमु कयो वेंदो इन मनसूबे तहत इन इमदाद खे सोरहं बिस्तरनि ते मुश्तमिल आई सी यू एच डी यू जे क़यामु ऐं उन खे हलाइण लाइ इस्तेमालु कयो वेंदो इन मनसूबे खे नाले वारी सिविल सोसाइटी तंज़ीम एस पी ओ ज़रिए लागू ऐं मोनिटर कयो वेंदो दाऊद फाउंडेशन जे सी ईओ सबरीना दाऊद मौजिब कोरोना जी वबा सहूलियतुनि ऐं तरबियत खां सवाइ असांजी मुल्क गीर सिहत जे निज़ाम में फौरी बहितरी जी ज़रूरत खे उजागर कयो वियो आहे इन इमदाद वसीले असां निश्तर अस्पताल जी सलाहियतुनि में इज़ाफ़े जो अज़म रखूं था त जीअं मरीज़नि जी बहितर सार संभाल थी सघे ऐं आवाम जी ख़िदमत खे बहितर नमूने सर ॾेई सघिजे नश्तर मेडिकल यूनिवर्सिटी जे वाइस चांसलर डॉक्टर मुस्तफ़ा कमाल पाशा जो चवणो हो त निश्तर इस्पताल पाकिस्तान जी सब खां क़दीम ऐं मुतबर इस्पताल तौरु पूरे पंजाब सूबे में पुट ते पयल तबिके जे माण्हुनि खे तिबी सहूलियतूं फरहम करे थो दाऊद फाउंडेशन तर्फ़ां ॾिनल इमदाद सां क़ाइमु थींदड़ु इंतिहाई निगिदाश वारी यूनिट जी सहूलियत वक़्त जी अहम ज़रूरत आहे जंहिंसां क़ीमती जाननि खे बचाइण में मदद मिलंदी वाज़े रहे त मरीज़नि जी सार संभाल जे हवाले सां खयल हीउ क़दम एंग्रो जे चेयरमैन हुसैन दाऊद ऐं दाऊद हर्क्यूलिस ग्रोप वायरस ख़िलाफ़ु बीमारी जी रोकथाम जांच ऐं तशख़ीस इन बबा ख़िलाफ़ु जंग विढ़ंदड़ डॉक्टर्स ऐं ॿिए तिबी अमले जी हिफ़ाज़त मरीज की सार संभाल खेन मिल सहूलत के बेहतर बड़ान लाया है